नमस्कार। ग्रेटर जम्मू दे वर्चुअल पेज पर तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं राजकुमार बहरूपिया ते तुस दिक्खा करदे ओ डुग्गर दर्पण। साथियो, डुग्गर दर्पण कार्यक्रम च अस तुं'दी मलाटी कराने आं डुग्गर दी ऐसी शख्सियतें कन्नै जि'नें अपनी कला, साहित्य, इं'दे राहें इस डुग्गर धरती दा नांऽ होर उच्चा कीते दा ऐ। ते अज्ज जिस शख्सियत कन्नै में तुं'दी मलाटी करान जा करना, उ'नें अपनी लेखनी राहें, अपनी क्हानी राहें इस डुग्गर धरती गी सग्गोसार कीते दा ऐ, ते खास तौर पर इक गीतकार दे रूपै च। जी हां, मेरी मुराद ऐ मैडम उषा किरण किरण हुंदे कन्नै। मैडम जी, तुं'दा डुग्गर दर्पण कार्यक्रम च बड़ा बड़ा स्वागत ऐ। जी, शुक्रिया राजकुमार जी, तुं'दा मता मता शुक्रिया। मैडम उषा किरण किरण इक नांऽ ऐसा ऐ जिं'दे लिखे दे गीत अस अक्सर रेडियो थमां, दूरदर्शन थमां और केई सारे टैलीविजन दे जेह्ड़े सीरियल होंदे न, उं'दे टाइटल सांग दे राहें अस सुनदे रौह्ने आं। एह् इक इं'दी विशेष जेह्ड़ी रुचि ऐ, ओह् इक समाजिक कुरीतियें उप्पर जेह्ड़ियां साढ़े समाज च फैली दियां न, उं'दे उप्पर एह् अपनी क्हानी राहें अक्सर बड़ी तरीके कन्नै प्रहार करदियां रौंह्दियां न। नारी विमर्श इं'दा इक बड़ा पसंदीदा विशे ऐ। प्रकृति चित्रण, प्रकृति दी जेह्ड़ी इसलै हालत ऐ, ओह्दे बारे च चिंता करदियां न, लोकें गी सोहगा करदियां न। ते अस अपनी गल्लबात शुरू करचै, इस कोला पैह्लें अस इं'दे कोला इं'दा इक गीत, इं'दी कविता सुनी लैने आं, जो इं'दी मर्जी होऐ। में भ्रूण हत्या कोला गै शुरू करां, की के भ्रूण हत्या इक ऐसा विशे ऐ जेह्ड़ा मिगी इ'यां बड़ा झकझोरदा, बड़ा झुनकदा ऐ मिगी। बड़ी बड्डी समाजिक बुराई। जी, जी। ते पता निं, मिगी ते कुड़ियां बड़ियां प्यारियां, कुड़ियां बी ते चिड़ियां बी, लोक पता निं की एह् किश करदे। ओह् इक जेह्ड़ी भ्रूण हत्या, अनजम्मेआ जेह्ड़ा भ्रूण ऐ, ओह् पुछदा ऐ अपनी मां गी। जी, जी। जम्मने शा पैह्ले कैसी ओह्के घर टोरियां, जम्मने शा पैह्ले कैसी ओह्के घर टोरियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां, वाह, वाह, वाह। कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। वाह। निक्के निक्के हत्थुएं च कंगनू में पाने हे, पैरें च पंजेबू पाई घुंघरू छनकाने हे, पुल्ले पुल्ले पैरुएं ने करनियां हियां टोरियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। वाह, वाह। बिट बिट डेलुएं ने दिक्खना संसार हा, अपने हिस्से दा लैना तेरे थमां प्यार हा। वाह, वाह। मेरियां ते आसां रेहियां कोरियें दियां कोरियां, वाह, वाह। कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। वाह। औन दिंदी मड़िये जे मिक्की संसारै च, हत्थ गै बटाना हा में तेरा अंदर बाह्रै च। करनियां की कीतियां तूं दस्स एह् जनौरियां, करनियां की कीतियां तूं दस्स एह् जनौरियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। अंबड़िये तूं दस्स केह् हा तेरा में बगाड़ेआ, मेरे साहें आह्ला कैसी बाग तो जुआड़ेआ। वाह, वाह। हिरखै दे थाह्र गल्लां कीतियां तूं खौरियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। जागतें गी हांबें भामें निकलै परगट ओ, बड्डे होइयै मारै भामें मुंडियै गी फट्ट ओ, लामें नित्त दुआ भामें करी करी चोरियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। जागतें दे करन लोक नित्त नित्त चाऽ, बड्डा होइयै पा भामें सिर ओह् सुआह्, पापै दियां सिरै पर चुक्कै भामें बोरियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। भुल्लेआं निं मां, मड़ी तुम्मी नारी जात ऐं, नारी होइयै घाल करें नारी दे जज्बात ऐं। गिल्लियां बसाठियां की अग्गी बिच ठोरियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। चिड़ी लाड करै दिक्ख आह्लड़े च बोटें गी, मेरा तूं कराया कतल खर्चियै नोटें गी। पता निं एह् करनियां की करदियां न मौरियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। छैल टल्लू लाई मिमी मंगनी ही लोह्ड़ी मां, चाऽ ते मल्हार सारे दित्ते न तूं रोह्ड़ी मां। किन्नियां क खाई लैंदी मड़ी अ'ऊं रेओड़ियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। मेदें आह्ला चरखा माए मिमी हा कत्तेआ, मेदें आह्ला चरखा माए मिमी हा कत्तेआ, केह् सोची कीती ऐ तूं एह् जीव हत्या। पौंदियां न माए मेरे सिरै पर थोड़ियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। त्रुक त्रुक कलेजा माए सुटदा ऐ सूंकां ओ, चैह्कन देओ कोयल ने बंद करो कूकां ओ। कट्टेओ निं कदें ओह्दे साहें दियां डोरियां, कुत्थै गेइयां अम्मा मेरे हिस्से दियां लोरियां। मासै दा एह् लोथड़ू न कां कुत्ते नोचदे, एह्दा अंजाम कैसी मां प्यो निं सोचदे। दुद्धें धोते बनी जंदे करियै ओह् चोरियां, कुत्थै गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। जागतें शा बद्ध मोइयां रखदियां ख्याल न, सुखै दुखै बिच एह् सच्चियां भ्याल न। पुत्तर कपुत्तर नूंहां बनन जिसलै बौह्रियां, कुत्थै गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। बिजन कुसै स्वार्थै दे करदियां एह् सेवा न, जिंदगी दी ङूठी एह्दा इ'यै सुच्चा थेवा न। जिच्चर माल मत्ता पुत्तर लान उच्चर टौरियां, कुत्थै गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। जम्मने शा पैह्ले कैसी ओह्के घर टोरियां, कुत्थै गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां, कुत्थै गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। जी। वाह जी वाह। तुसें सुनी एह् कविता, एह् गीत भ्रूण हत्या पर इ'नें लिखे दा ऐ। और अक्सर जे तुसें चेता होग ते एह् गीत दा इक वीडियो साढ़े केईं प्राइवेट चैनल पर चलदा ऐ। और इ'यै जेहा इं'दा चिंतन ऐ इस समाज दे प्रति जेह्ड़ी कुरीतियां न, और इं'दा अपना सुभाऽ बी बड़ा ईश्वर दे प्रति समर्पित ऐ। तुसें एह् कविता राहें बी दिक्खेआ होना। ते इं'दे कन्नै गल्ल शुरू करने आं और जानने आं जे इं'दा एह् काव्य सफर शुरू कि'यां होआ, इ'नेंगी लिखने दा शौक कि'यां पेआ। जी, तुसें ऐसी गल्ल पुच्छी। ओह् थोह्ड़ा संघर्ष रेहा, राजकुमार जी, जिंदगी च बड़ा संघर्ष रेहा। निक्के, लौह्की उम्री च, अर्ली 20s च मेरा ब्याह् होई गेआ। उसदे बाद कोई 10 साल दे बाद मेरे हस्बैंड पूरे होई गे। अच्छा। ओह् फिर जेह्ड़ा बेन्याई जेह्ड़ी होंदी ऐ ना, ओह् मेरे कन्नै इन्नी ज़्यादा शुरू होई, जिसी में लफ्जें बिच आखी निं सकदी। ओह् अत्थरूं, मतलब, किन्ने, 24-25 किलो मेरा वजन रेही गेदा हा। ते ओह् ईश्वर ने कोई, मतलब, मिगी जींदा रक्खने दा ब्हान्ना देना हा, इस रूपै च उ'नें दित्ता। और जि'नें मेरे कन्नै बेन्याई कीती, में उ'नेंगी किश निं आखेआ, छड़े में अंदर बेहियै अत्थरूं बगाए। और ओह् इक-इक अत्थरूं मिगी भगवान ने उस इक-इक अत्थरूं दा इक-इक अक्खर बनाई ओड़ेआ। उ'नें लोकें दी में मती आभारी आं, की के में उस चीज़ गी पॉजिटिव तरीके कन्नै लैता कि अगर सचमुच मिगी तंग करने आह्ले, मिगी बड़ा हरासमेंट करने आह्ले लोक नेईं होंदे, ते अज्ज शायद मेरी क्हानी दी कोई ताकत निं होंदी, में इक इ'यां गै होना हा। ते ओह् लोकें दा बड़ा योगदान रेहा। दूआ, में अपने पिता जी गी बड़ा प्यार करनी आं। मेरे जेह्ड़े सत्त कताबां न, ओह् उ'नेंगी गै समर्पित न। इस्सै दौरान, इस्सै ह्यूमिलेशन दे दौरान उं'दा काल होई गेआ। ओह् फिर मिगी दिखदे कि जेल्लै में रोन्नी आं, रोज उ'नें मिगी सुखने च लब्भना। ते इक दिन ओह् लभदे न, इ'यां बड़े दा बूह्टा होंदा, इक थड़ा बने दा होंदा, ते ओह् बेहियै गल्लां बातां करदे न। फिर आखदे, "मेरा टाइम होई गेआ, में चलेआ।" ते में आखेआ, "भाई, इ'यां निं जाएओ तुस, मिगी इक्कले छोड़ियै नेईं जाएओ, में कोह्दे स्हारै रौह्ना?" जिन्ने चिर ओह् जींदे हे, मिगी बड़ा इक संभल हा कि हां, मेरे सिरै पर कोई हत्थ ऐ। ओह् बस उ'ऐ जेह्ड़ा मेरा ओह् पैह्ला गाना हा, ओह् मिगी पैन ते डायरी उ'नें दित्ती मेरे पिता जी ने, ते उ'ऐ मेरे लिखने दा सबब जेह्ड़े मेरे पिता जी बने। ते फिर एह् जेह्के ऐसे लोक मेरी जिंदगी च आए ते एह् मिगी ओह् करदे रेह्, हरासमेंट करदे रेह्, ते मेरे पर अक्खरें दी फुहार पौंदी रेही। बस में उं'दा ज़्यादा शुक्रिया अदा करनी आं ऐसे लोकें दा जी। दर्शको, कोई किन्नी सादगी कन्नै अपने दुक्खें कसालें गी अपनी कला दे रूप च, अपनी लेखनी गी इस्तेमाल करियै कड्ढी सकदा ऐ। किन्ना मुश्कल ऐ ऐसा सुभाऽ होना। अज्ज असेंगी थोह्ड़ी जेही तकलीफ होंदी ऐ ते अस तकलीफ देने आह्ले गी इक अक्खी निं सखांदे, अस ओह्दा बुरा चाह्न्ने आं। लेकिन उषा किरण किरण ने अपने उप्पर जुल्म करने आह्लें गी कक्ख निं आखेआ, उल्टा उं'दा धन्नवाद करा करदियां न। जे ओह् जुल्म नेईं करदे तां कुछ भाई अक्खर नेईं फुरदे। क्या ऐसी शख्सियत अज्ज दी तरीक च सामता होना संभव ऐ? बिल्कुल ऐ, और साढ़े सामनै उषा किरण किरण। तुसें जिक्र कीता सत्त कताबां छपियां। जी। ओह् सत्त कताबें दे सिरलेख केह् न और कि'यां कि'यां छपियां? क्या सारे गीत न जां कोई होर विधा बी तुस लिखदे ओ? जी, पैह्लियां जेह्ड़ियां त्रै कताबां न, उं'दे च सारे गीत न। जेह्ड़ी त्री तुस इक इक करी नांऽ बी लेई लैंदे जाओ। हां जी, पैह्ली कताब ही मेरी जी घर आ मित्तरा। घर आ मित्तरा, एह् पैह्ली कताब। जी, एह् पैह्ली कताब ही। एह्दी भूमिका मानजोग पद्म श्री पद्मा सचदेव होरें लिखी दी। बहुत, बहुत अच्छा, जी। ओह्दे बाद मेरी कताब गीतें दी ऐ हीखियें दे बुलबुल। एह् दूई कताब ऐ? एह् दूई कताब ऐ। हीखियें दे बुलबुल। बुलबुल, हीखियें दी बुलबुल। हीखियें दी बुलबुल, जी, अच्छा। बकायदा उस कताबै पर बुलबुल गै। उम्मीद कन्नै लबरेज जि'यां जि'यां ओह् अत्थरूं जि'यां बगदे गे ना, अक्खर थ्होंदे गे, लोक जुड़दे गे। बिल्कुल नितांत इक्कले मुक्कले संघर्ष कीते दा, बिल्कुल इक्कले। ते बच्चा मेरा बाह्र पढ़दा हा बैंगलोर, में उसी कदें कमी निं आन दित्ती कि भाई ओह्दे सिर पर ओह्दे पिता जी नेईं हैन। ते मतलब बड़ी मेह्नत कीती। ते ओह् 17 साल कोई बच्चा मेरा बाह्र रेहा ते इक्कले मुक्कले जो ब्याह् ओह्दा कीता जां पढ़ाया जां घर मकान बनाया, सब बिल्कुल इक्कले। बस एह् तुस सारें दा योगदान ऐ, सारे चंगे लोक मिलदे रेह् ते अज्ज में बिल्कुल संतुश्ट आं कि में इक्कली नेईं आं, तुस सारे मेरा परिवार ओ जी। एह् दूई कताब? हां, एह् दूई कताब। त्री जी, संञां इंतजारें दियां। संञां इंतजारें दियां। जि'यां दफ्तरा आना ना, हुट्टी थक्कियै आना ना, इ'यां बस्ता छोड़ना ते रुत्तां आइयां न ब्हारें दियां, एह् हिरखै दे शारें दियां, तेरे बाझ में कि'यां गजारां, एह् संञां इंतजारें दियां। एह् पूरी कविता चेता, सनाओ ना एह्। जी। ते ओह् फिर इ'यां गै, मतलब, जि'यां जि'यां दुख लगदे गे ते उ'आं उ'आं गीत बनदे गे। इरशाद। रुत्तां आइयां न ब्हारें दियां, कन्नै हिरखै दे शारें दियां, तेरे बाझ में कि'यां गजारां, एह् संञां इंतजारें दियां। मेरा दिल घटदा रौंह्दा ऐ, कन्नै सिर फटदा रौंह्दा ऐ, ताप बी चढ़ी चढ़ी जंदा ऐ, लगदा तेरा जदूं मंदा ऐ। खन्नी टिक्कियां बखारे दियां, तेरे बाझ में कि'यां गुजारां, एह् संञां इंतजारें दियां। सौन अक्खियें च चौंदा ऐ, दिल रोई रोइयै पौंदा ऐ, सच दस्सी जायां कदूं औगा, कदूं हिरखै नै कोल बौह्गा। नेईं सुट्ट रुआरें पारें दियां, तेरे बाझ में कि'यां गुजारां, एह् संञां इंतजारें दियां। तेरे बाझ एह् दिल नेईं बवै, गिल्लू आसें दा ढेई ढेई पवै, कदें बांदै ते कदें एह् लवै, छड़ा रोंदा ते नेईं एह् सवै, खंदा झिड़कां एह् सारें दियां। तेरे बाझ में कि'यां गुजारां, एह् संञां इंतजारें दियां। रुत्तां आइयां न ब्हारें दियां, कन्नै हिरखै दे शारें दियां। तेरे बाझ में कि'यां गुजारां, एह् संञां इंतजारें दियां, एह् संञां इंतजारें दियां। बहुत अच्छा। इ'यै फिर एह्दा टाइटल बनी जी। होर जेह्ड़ी कताबां छपियां, उं'दे केह् केह् सिरलेख न? जी, में पैह्ले कोला गै शुरू करनी आं जी। घर आ मित्तरा, एह् गीत संग्रैह्। दूई हीखियें दी बुलबुल, गीत संग्रैह्। त्रीया संञां इंतजारें दियां, एह् बी गीत संग्रैह्। ते एह्दे बाद आई गेआ मेरा पतझड़ दा अंत। अच्छा। पतझड़ दा अंत। ते एह्दे कोला बाद आई गेआ मेरा फ्री वर्स ऐ, ओह् फ्री वर्स ऐ। एह्दे च पतझड़ दे अंत च गीत बी हैन। तो क्या जेह्ड़ी हीखियें दी बुलबुल, संञां इंतजारें दियां, जी। ते फ्ही पतझड़ दा अंत। हां जी। ते क्या तुसें जिंदगी च जि'यां मरहले आवा दे, उ'यां गै ते सिरलेख चेंज होआ दे? एह् अपने आप गै होंदा गेआ जी, एह् इ'यां लगदा कि जि'यां तुस पतझड़ दा अंत लिखा दे ओ, जी। ते इ'यां बझोंदा ऐ कि शायद उसलै तुं'दे जीवन च बी कोई ब्हार आई ऐ। जी, जि'यां जि'यां जागत स्याना होन लग्गेआ ना, हां। थोह्ड़ा बड़ा चंगा, बहुत अच्छा बच्चा, भगवान इ'यै नेह् सभनें गी देऐ। ते इ'यां इ'यां फिर लग्गा कि मेरी जेह्ड़ी गरीबनी दी तपस्या, ओह् सफल होई गेई ऐ। ते ओह् अपने आप गै बनदे गे, टाइटल फिर अपने आप गै बनदे रेह् जी। ते दर्शको, तुस दिक्खो जे अजकल बड़ा सौखा जेहा लगदा सारें गी कि किश लिखने दा दिल करा दा ऐ। ओह् लोक केईं बारी विचार दुहारे मंगदे न जी, में लिखना चाह्न्नां, केह् लिखां, में किस टॉपिक पर लिखां, में किस विशे पर लिखां, जां में केह्ड़ी विधा च लिखां, में कविता लिखां, गज़ल लिखां। लेकिन जेह्ड़ा सच्चा साधक होंदा सरस्वती दा, जां जिसी कोई ऐसी लौ लग्गी दी होंदी ऐ, ओह् कोई विधा चुनदा निं ऐ, ओह् कोई टॉपिक निं चुनदा, ओह् कोई सोचदा निं ऐ में कैह्दे पर लिखना ऐ, ओह्दे पर सारी आमद होंदी ऐ। इक सिलसिला लगातार चलदा। और जि'यां उषा किरण किरण हुंदी जिंदगी ऐ, जे ओह् कि'यां शुरू होई, और जिसलै ओह् पतझड़ दे अंत दी गल्ल करदियां न, ते उसलै उ'नेंगी कोई उम्मीद लभदी ऐ अपनी जिंदगी च, पर जेह्ड़े उ'नें कश्ट झल्ले, जेह्ड़े उ'नें अपनी सारे दुख कसाले सहियै अपने बच्चे गी बड्डा कीता ऐ, अज्ज उसी ओह्दे च कोई सुख दी आमद लभदी ऐ, ते ओह् लिखदियां न पतझड़ दा अंत। एह् इक प्रोसेस ऐ, एह् असें सारे नमें लिखने आह्लें गी सोचना चाहिदा जे असेंगी टॉपिक तुप्पने दी लोड़ निं ऐ, असेंगी एह् सोचने दी लोड़ निं ऐ अस केह् लिखचै। सब किश साढ़े अग्गें पिच्छें ऐ, सिर्फ इक अपने अंतर्मन कन्नै झांकने दी लोड़ ऐ, एह् सोचने दी लोड़ ऐ जे अस कैह्दे बास्तै बने दे आं। उषा किरण किरण जी, जी, जी। एह्दे अलावा जेह्ड़ी थुआढ़ी जिंदगी च लिखने दा रुझान चलदा रेहा, जी। तुस काफी संस्थाएं कन्नै बी जुड़े होगे, जी। कोई अवार्ड बगैरा बी लब्भे तुसेंगी कुतै कोई? नेईं, अवार्ड नेईं लब्भे ऐ ना, जी। ओह् कोई जेह्ड़ा बी चक्कर होंदा, तुसेंगी पता गै ऐ। ते में अवार्ड उसी समझनी आं जी, जेह्ड़े मिगी जिंदगी च बड़े-बड़े अच्छे लोक मिले, जि'नें मेरी जिंदगी गी एलिवेट कीता अपने, जी। अच्छे विचारें राहें। जी। ते ओह् उं'दे कोला बड्डा अवार्ड कोई निं ऐ। नेईं, थुआढ़ी जिंदगी जेह्ड़े उतार-चढ़ाव रेह्, जि'यां तुसें जिक्र कीता ऐ, जी। उस उतार-चढ़ाव गी तुं'दी पोइट्री ने, तुं'दे गीतें उभारेआ, जी। और ओह् केईं रेडियो च, टैलीविजन च, सीरियल च गाए गे, जी। और प्राइवेट चैनल च ओह्दे वीडियो बने। जी। मिगी लगदा सारें कोला बड्डा अवार्ड जां रिवार्ड इ'यै, इ'यै, बिल्कुल। और चंगे लोकें दा मिलना मिगी अवार्ड कोला कुतै ज्यादा, अवार्ड केह्, मॉनेटरी बेनिफिट्स गी में ज्यादा कदें ओह् निं कीता। ईश्वर ने मेरे घट च बरकत पाई, मेरा सारे कम्म परमात्मा ने करी ओड़े। अस 2 साल पैह्ले जी उत्थै साहित्य अकैडमी वुमेन डे पर गे आं। जी। उत्थै में दो कविता पढ़ियां, इक ट्रांसलेशन करनी ही हिंदी च, कि, जी। बाकियें गी समझ निं औंदी। उत्थै जिसलै ओह् कविता में खत्म कीती ते ममता कालिया जी, तुसें पता ऐ हिंदी साहित्य च इक नांऽ ऐ, उ'नें उट्ठियै मिगी पैटिंग कीती कि यार उषा किरण, मज़ा आ गया, इस कोला बड्डा इनाम में निं समझदी। कि में कदें सोचे दा बी निं हा कि ममता कालिया हुंदे मिगी दर्शन होङन, है ना। में, I am totally satisfied, बिल्कुल, बिल्कुल सैटिस्फाइड। होर अपनी तुस कविता च केह्ड़ा रंग होर दिखदियां ओ? केह् लगदा ऐ, होर केह्-केह् होई सकदा ऐ कविता च अग्गें, गीत च? सारा कुछ। में कोई विशे छोड़े दा निं ऐ, एह् में निं ऐ, उ'ऐ परमपिता परमेश्वर ऐ। कोई ओह् प्रकृति पर बी कोई थुआढ़ा चिंतन ऐ कोई? प्रकृति पर बड़ा जी, पतझड़ दा अंत में तुसेंगी दस्सनी आं, एह्दे पर बड़ा। सनाओ, इक सनाओ। जी। पतझड़ दा अंत च सारा, मतलब, जि'यां पतझड़ होंदी ऐ ना, जी, जी। ते बूह्टे जि'यां उं'दे पर धूड़ मिट्टी होई जंदी ऐ, सारा कुछ ऐ। किन्नी गै धूड़ मिट्टी उं'दे पिंडे पर होई दी ही किट्ठी, लिंबां बी होइयां हियां मैलियां ते मैल बी ही पिट्ठी। इ'यां गै लब्भा दे हे जल्लू बल्लू, तां उं'दी माऊ ने खोह्ले हे उं'दे टल्लू, जे ओह् करग उ'नेंगी मालिश लेइयै घ्यो खालस, तां जे ओह् तगड़े होङन ते कुसै कम्मै काजै लेई अगड़े होङन। शैल भलोआन बनङन ते भलेआं छोड़ी देङन आलस। फ्ही ओह् उ'नेंगी शैल चाल्ली बडेरग ते सोह्गे करियै खडेरग। ओह् घ्यो लैने गी गेई ही पसारिया, तां पतझड़ बनियै सरीकनी बैठी दी ही दुआरिया। ओह् छुत्त कीते दे बेह्ड़ै आई गेई ही, बूह्टें दे सारे टल्लू खसकाई लेई गेई ही। संझ घरोई गेई ही, मां तुप्पी तुप्पी फामी होई गेई ही। घाल होई गे हे कुसै माऊ दे जज्बात, दुक्खें दा चलेआ हा नेहा खड़बात। वाह, वाह। माऊ दी ममता रोई पेई ही, चबक्खै पतझड़ होई गेई ही। बूह्टे होई गे हे भलेआं रोडू, कुसै दियां बाह्मां ठरा दियां हां ते कुसै दे गोडू। अत्थरूं बनी गे ओस हे, सब भागें दे गै दोश हे। कोरे ते पाले ने होई गे हे भलेआं सुन्न, सरीकनी सुट्टी गेई ही किश ऐसी कसमुन्न। ओह् अत्थड़ गै रोआ दे हे, मड़े अपने भागें गी कोहा दे हे। मड़े सुक्कियै तीले होई गे हे, उं'दे ओठू नीले होई गे हे। आहा। सारें दे सारे गै खज्जल खुआरी दे कबीले होई गे हे। ओह् रुंड मरुंडे होई गे हे, सखने ते गूंडे होई गे हे। किश लुंडे, किश टुंडे होई गे हे। हाथी अश्कै बेसुंडे होई गे हे। वाह, वाह, हाथी अश्कै बेसुंडे। बेसुंडे होई गे हे। ठरी गे, मरी गे, साढ़े पर तरस खाएओ, प्रभु जी तौले आएओ, साढ़ी लाज हून बचाएओ। ओह् करा दे फरियाद हे, प्रभु गी करा दे याद हे। उसदा सिंघासन डोलेआ, बूह्टें गी कुसनै रोलेआ? उं'दा बी माड़ा हाल हा, पत्तरें दा पेआ काल हा। इ'यां जे रौह्ङन सखने, तां फल कुत्थां दा चक्खने? बूह्टें दी फरियाद खीर प्रभु कोल पुज्जी ही, उं'दी रक्खेआ करने दी सबील उसी सुज्झी ही। इंद्र ने बरखा बर्हाई, उ'नेंगी शैल चाल्ली नुहालेआ हा, फ्ही कीती उं'दी सांत ते लाडै कन्नै कुआलेआ हा। उ'नेंगी प्रभु ने गैह्ने बंधे दित्ते हे, परमार्थ लेई कम्म धंधे दित्ते हे। कुसै गी थ्होए हार ते कुसै गी थ्होए झुमके हे। मस्ती ने कड्ढी टौह्र, बूह्टे लान लगे ठुमके हे। कुसै गी थ्होई अचकन, कुसै गी थ्होई पगड़ी, कुसै गी थ्होई अचकन, कुसै गी थ्होई पगड़ी। सारे सुस्ती छोड़ियै गैं पुट्टन लगे अगड़ी। अगड़ी। लोकें हून बरधाई दित्ती कांगड़ी ते सगड़ी। धरती पर खिल्लरे हे इंद्रधनुशी रंग, परती पक्खरू फिरन लगे हे बूह्टें दे अंग संग। चिल्ले पक्के, मंडे पक्के, घ्योऐ च चुर्र, कालियां चिड़ियां गीत गाई होन लगियां फुर्र। आलड़ू बनांदियां, जिंद एह् न लांदियां, मिट्ठे गीत गाई गाई रौनकां न लांदियां। कां इल्लां उड्डरन जि'यां अंबरै पर ज्हाज न, बक्खरे गै सुर न ते बक्खरे गै साज न। अंबरै पर जाई जि'यां करा दे रियाज न। फुल्लें दी रंगोली ऐ, किरणें सनैह्री डोली ऐ, गासै नै मैल गोली ऐ, रुत्त आई गेई भोली ऐ। चपासमै नै दिक्खो मड़ो, हिरखी बोली बोली ऐ। पक्खरू बजा दे कैह्ल न, एह् राग किन्ने शैल न। कोयल प्योकै आई ऐ, बधाई ऐ, बधाई ऐ। नक्कै च मुरकी पाई ऐ, ओठें पर सुर्खी लाई ऐ। कलियें दे डेलू खु'ल्ले न, सरेआं नै खेतर फुल्ले न। अंबें गी पेआ खौर ऐ, एह् बस्सुआं दा दौर ऐ। वाह, वाह। सरीकनी भलखोई गेई, धारें शा ओह्लै होई गेई। तितली बी पाइयै किकली, चार धाम लेई निकली। भौरे बी गीत गा'रदे, फुल्लें गी न पतेआरदे। नस्सी गेई नमोशी ऐ, बूह्टें दी ताजपोशी ऐ। अंबरै पर बिछे जि'यां फुल्ल चिट्टे बछान न, अश्कै लट्ठे दे थान न, औने जि'यां मम्हान न। तारें दी दीपमाला ऐ, चन्नै दा रूप आह्ला ऐ, दूर धारें घलन लगा चिट्टा चिट्टा पाला ऐ। सुत्ते दा हर जीव जैंतर दिक्खो हून बिज्झेआ, नवेद लोआने लेई कुतै पत्त पीला रिज्झेआ। चबक्खै होई लोऽ ऐ, हवनै दी खुशबो ऐ, फुल्लें नै झलटां फुल्लियां, सगातां थ्होइयां खु'ल्लियां। पक्खरुएं दे चैह्कने दा, फुल्लें दे मैह्कने दा, फ्ही चली पेआ रवाज ऐ। फर फर करदी ब्हाऊ दा मिट्ठा मिट्ठा साज ऐ, रंग बरंगे फुल्लें दा हर बूह्टे पर ताज ऐ। बूह्टें दी बेकारी मुक्की, थ्होआ कम्म काज ऐ, एह् बसंत दा आगाज ऐ, एह् बसंत दा आगाज ऐ। वाह, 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 वाह। जी। उषा किरण किरण जी, जी। तुसें किन्नी खूबसूरती कन्नै धन्नवाद। पतझड़ा बसंत दा आगाज दस्सेआ और इक नमें तरीके कन्नै। तुं'दी इस क्हानी दे बोल इ'यां गै फुरदे रौह्न, अस तुं'दी नमें नमें गीतें कन्नै रूबरू होंदे रौह्चै। मन ते बड़ा करदा जे अस तुं'दे गी लगातार सुनदे रौह्चै तुं'दी कविता, लेकिन समें इजाजत नेईं दिंदा। साथियो, अज्जै दे कार्यक्रम च बस इन्ना गै। कुसै होर दूई कड़ी च अस तुं'दे कन्नै परतियै मलाटी करगे। ते तुस साढ़े इस चैनल गी, साढ़े इस कार्यक्रम गी बक्ख-बक्ख प्लेटफार्म राहें, यूट्यूब, फेसबुक बगैरा पर लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। तुं'दा बड़ा-बड़ा धन्नवाद।